सिंधु दर्शन। सिंधु दर्शन। इस गली से उस जहां तक, उस गली से उस जहां तक, असमी से कारवां तक, इस जमीन से आसमां तक, मैं ही मैं हूँ, दूसरा कोई नहीं। दोस्तों जरा सोचो कि इन दुनिया में अगर सिर्फ माही अकेला हो जा, भाई माही डीएम, माही सीएम, माही पीएम, माही अमिताभ बच्चन, माही सचिन तेंदुलकर, माही वर्ल्ड कप, माही आईपीएल तक केतरो न मजो अचे। भाई नाही को एतरे बड़े बड़े माण्हुनि जो मेलो हुजे, नाही को रिश्तेदारी दोस्ती यारी जो जमेलो हुजे ता हुजे बस ही माण्हू अकेला हुजे। बढ़िया था ना, बढ़िया बढ़िया। लाओ इस शॉट वाले पानी लाओ। अरे कहाँ जा रहे हो? अरे अरे लगे तो गाल दिल में चुभी वही सही कान तो मुके के रबियो। भाई मजे वाला सुट्टी है, मजे वाची है। साउंड आ रहे बढ़िया ना? हाँ। अरे कहाँ जा रहे हो? अरे हाँ समझ में अची वयो साईं, अकेले कुछ कान तो थी सके, कुछ भी न तो थी सके। ता ॾिठो पानी भी मुखे खड़ी अचड़ो पियो, ही लाइटूं भी बंद थी वयूं, ही कैमरो हले पियो छोकी मां हलाए करे आयो आहियां, पुठियां हू कैमरा मैन भाऊ हली वयो। भाई माफ़ कजो, मूंखां गलती थी वई, मूंखां गलती थी वई, पर को समझाए इन नंढे ॿार के जेको अकेलो तो रहण चाहे। ॾिसो ॾिसो समझायो इने के भाई।
कंहिंखे परेशान करे त वरी कंहिंजो अपमान करे, कंहिंखे वरी छेड़े करे छिड़ाए करे, कंहिंखे पट में किराए परे। हू ॿार अकेलो सुम्ही रहियो, पर साईं ही त हुई बचपन जी मस्ती। पर हिन सोच मां सभिनी खां वधीक शिकार आहिनि वेचारा वॾा बुजुर्ग माउ पीउ। मां त नानत ॾींदमि मेरे ॿारनि खे जेका पंहिंजे माउ पीउ खे सही नथा सघनि। हा, मां त चवंदमि कि भई जहिड़ी करणी आहे न तेरी भरणी थींदी। जेको तव्हां ॿो पिया वरी तव्हांखे कटणो पवंदो। हर को ॿार जेको नथो सहे पंहिंजे माउ पीउ खे, हू बि हिकु ॾींहुं ज़रूर पोड़ो थींदो, तॾहिं पतो लॻंदो। भई तेसि ताईं मूंखे ॾियो इजाज़त, ऐं ॻाल्हि अगरि सुठी लॻी हुजे त हिन प्रोग्राम खे हिते हुते फैलायो ताकि कुझु ॿार था सुधरी सघनि ऐं अकेले थियण जी सोच मिटी वञे। तेसि ताईं असांखे ॾियो इजाज़त। जय झूलेलाल।